बात करबो बिलासपुर जिला के। टेम्पल सिटी के नाम ले प्रसिद्ध रतनपुर म प्राचीन अउ ऐतिहासिक महत्व के मंदिर के पूरा श्रृंखला विद्यमान हे। त अही दिव्य भव्य मंदिर मन के श्रृंखला के बीच महज 11 बछर पहिली बने श्री राधा माधव धाम अवाचनीय मंदिर शिल्पकला के एक नायाब नमूना बन के उभरे हे, जिहां श्री कृष्ण जन्माष्टमी उत्सव के पूरा आस्था अउ उल्लास के संग धूम मचे रहिस। ये मंदिर के गर्भगृह म स्थापित राधा कृष्ण के युगल प्रतिमा के ठोड़ी अउ नाभि म लाल रंग के हीरा जगमगावत हे, जेकर रूप माधुर्य ह बरबस ही अवइया भक्त मन के मन म भक्ति भावना जागृत कर देथे। ये कन्हैया आठे महोत्सव के धार्मिक अउ सांस्कृतिक आयोजन के दौरान इहां जोरदार धूम देखे बर मिलिस, जिहां एक कति ये मंदिर ल खूबसूरती ले सजाए गए रहिस, त उहें दूसर कति ये कृष्ण जन्मोत्सव के दौरान पूरा नगर ह कृष्णमय हो गए रहिस, जेखर नयनाभिराम रूप ल निहारे के खातिर स्थानीय अउ बाहरी ले श्रद्धालु मन भारी संख्या म पहुंचे रहिन। श्री राधा माधव धाम में भगवान नंद नंदन, बृजेंद्र नंदन, आनंद कंद श्री कृष्णचंद्र जी के प्राकट्य उत्सव के अवसर पर विभिन्न आयोजनों का आयोजन रखा गया है, जिसमें प्रातःकाल से बाहर से आए हुए संतों द्वारा संकीर्तन किया गया है तथा आए हुए अन्य सांस्कृतिक कार्यक्रम भी रखे गए हैं। साथ ही साथ रात्रि 12 बजे भगवान के प्राकट्य की पूजा, महाआरती और महाप्रसाद का आयोजन रखा गया है। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन बने रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के संग।